ले भाई, काम धंधो तो सो सलटगो। ए बीनणियां तो के बेरो रोटी खा ली, मां भड़ जा, रोटी खा ली, मां भड़ जा। के बेरो मां सिर दिएड़ो राखे, क्यों सलटे ही कोनी। अर जेठ आगो और पड़े गर्मी है की सूली। इबर खेत कानी जा रास्यूं भाई, संभाल रास्यूं। कोई सोटी करां दिखाई, कोई बारिश को मौसम हो रहा, आ जाए तो बढ़िया रहे। इंद्र देव भी बरस्यां ही न्याल हुआ ना, ये तो क्या ही न्याल हुआ। बीनणियों, मैं खेत कानी जा रहा हूँ। हाँ, ठीक है माजी, जाओ, जाओ। हाँ, थे रेस्ट कर लीजो और मैं इल्लो सुणती रहजो और कोई सी पाणी पुणी लेर आजो, मैं जाऊँ बठीने। जाओ। जाओ। चोखो बाली, उठ गई जा गैल छूटी। हाँ। अब आराम हूँ, एकर तो लाइट गएड़ी है। हाँ, लाइट आता ही कूलर चालता ही सो जा। नहीं, इजा तो मैं बड़ी हूँ, मैं सोची, मेरा छोरा है छोटो, मैं छोरा ने ले रखी सोची। बी पर सो जाओ थे। तू सो जाए बी पर। मैं इजा सोची, मेरे छोरा ने देख कत्ती गर्मी लाग रही है। नहीं, कोन लागे, बी पर सो जाओ, मैं सोची। ना, मैं सोची बी पर तो। ना, जाओ थे बी पर, बी पर जाओ। अरे आ लाइट आ गई, मैं तो देख एक आगे ही बैठ गई थी। अब सो जा, सो जा, बी पर सो जा। आ कोई बात होएगी? हे भगवान, आ ई बात हुए, कूलर ना, तो कूलर खड़े हो। आजा बेटा, हवा खा ले, आजा। खड़े हो, खड़े हो, उठी ना हो। ना, तू सो जा, बी पर सो जा। हाँ। नहीं, अठे आवा कोनी आ मेरे। खड़े हो। हाँ। ये बड़ी, ये क्यों खड़ी करे तू? हाँ। मेरा हवा कोनी आवे अठीनो। तू खा ले, बेटे खासी हवा खा। बी पर थे सो, ई पर मैं सोस्यूं। मैं तो बैठ जैसे मन सोने की जरूरी कोनी। ना, बी पर थे सो, ई पर सोस्यूं। ये माजी आता ही मैं माजी ने कूली। मैं तो आई बैठी और अब सोचूं। माजी ने कह दे या तो मन के डर लागे। जब मैं इजा बैठ जाऊं। ले बैठ जा। लाइट वाला का ही वास्ते कोन लागे, काटे ही कोनी। चला दे, चला दे। ना कोन चलाऊं, मेरे छोटो छोरो दिखा कोनी के? ए, आ सो गई। हाँ, सो जा। एक बार बुढ़लती गई जना तू खाल खाए लागी। मैं भी छोरा ले सोचा। हवा मैं भी कोनी खावा दूं। आटा खाए। बाबू डरती आया, पहले पहले सो जान दे थोड़ी। नहीं, थाने भी कोन सोवा दूं ने मैं सो। देख इन चालू रवा दे। और मैं उन नुकरा गावांगी, मोगरी की सिर में मेल दियो ने, सांस कोनी आवलो तो ना देख ले। नहीं तो मैं कुछ को कहणो मान लियो कि थे ही खाट पर चले। बार बंद करे बावली। नहीं। बंदी। चल, तू तो बैठ, बैठ, बैठ। हाँ, बैठ, बैठ जा। अब चला। काम धंधो तो लियो सो सलटाए, अर अब तो दोपहर क्यों कटे? लाइट आधी देर आवे अर आधी देर आवे कोनी। अर पछ ओ पंखो ही रहगो, कूलर रात कोनी, ओ भी मर जाणो। ताती हवा दे। एक काम करां, बा मन्नू तो कोई झाड़ी बोजा के तले बैठी सी, खणा जाऊं जणा बठे भी सी कन लादे, खणा भी सी कन लादे। बांकली बुआ कन जाया आवां, बांके एसी भी है, कूलर भी है, तो दोपहरी दोपहरी आपां तो बठे ही काट आवां। चाल दाखली, देखी जासी आज तो। एक दिन तो काटां, दूसरे दिन देखी जासी। के बेरो खणा मारे कूलर हो जागो। लाइनमैन ने फोन करवा दे, मैं ही करवा दे। ये बड़ी बा मन्नू घरां तो नहीं है, दिखे तो कोनी। कूलर तो चाल रहे है। एक काम करूं, बे बीनण के कनी चालूं। ले, चल। बाली बंद क्यां करो हो? बड़ी छोड़ो, छोटी बड़ी ना, को लिहाज कर लिया करे। ए, बीनणी क्यों लड़ो बाली थे? अरे वो देखो, कह के इब मैं सोचूं, मेरा छोटो छोरा जा बिन लियर मैं सोचूं। बड़ी लाडी, तू तो क्यों लड़े है? तू तो टाबर ही, इन सो जान दे। नहीं तो एक पर सो जैसे ही है, कोई दिक्कत थोड़ी है। अरे बियां वाली तू बड्डी ही। बड्डी में हूँ क्या, मेरा छोरा थान ध्यान है किया गिर मार। तो छोरो चाची कन सो जैसी वाली की आंट है। मेरा कतो पसीनो आवे, कत्ती गर्मी लागे। चाची कन कोन सो छोरो? आ टाबर छोरी के ज्यादा पसीना आवे। ना, मैं तो देखो इतना सोचूं। नहीं बेटा, लड़िया करे कोनी। बार बार देख लियो। छोटी उम्र भी। तो करे बात तो गई है, तो तन आराम हूँ बैठ के। कठे गई वाली मन्नू आज? खेत में गई है। बस 8 दिन में बोझा के तले बैठी रहेगी। स्टूलां के तले ही रहे तो चोखो, म्हारा मौज हो जा। थारा मौज कठे जा, थे तो लड़ो दोनों जणी। लड़ां के कियां, आ कूलर के खातर राड़ करे, लाइट वाला भी घणी काटे, पण अब कोनी काटे, आ राड़ करे जणा। कूलर की लड़ाई कोनी करया करे लाडी। के करां तो मैं अत्ते से जिलक ने लेर अठीन गर्मियां में क्यूं सोऊं? एक काम करो, दोनों जणी सो जाया करो ई पर। दोनों जणी गरमास में आवां कोनी। थे समझाओ ना काकी जी यार। आ बाली समझे ही कोनी तो। समझेड़ी हूँ। मैं समझेड़ी त्यार ही बैठी हूँ। तो एक काम करो थे। बी मन्नू ने थे कीं दो कूलर मंगा ल्यो। बाली घणा ही मोट्यार कमावे थारे तो दोन्यां का। मोट्यार कमावे हूँ के हुआ तो दो कूलर मंगा राखे, अपने एक बारे लगा राखे है। तो वो ही लियाओ, एक जणी आपके कमरा में लगा लेसी, तू तेरा कमरा में लगा ले। ना बोले। ये एक में ही सो जावां, जणा के हो जा, पण आ कोनी माने। आ के मैं ईपर सोती, ईपर सोती, ईपर ही घणी फोन आवे। काकी जी बाली कियां आया हा? ए बाली, मैं तो बैठी बैठी का गैस बन गई। ना मैं या सोच्यो, चालां मन्नू कने, बाकी बीनणियां कने थोड़ी चौधर कर आवां, थोड़ी भाप ही काढ आवां मुंडा की। ये बात सुन ले थोड़ी। तो जाओ काकी जी ठीक। आ तक सागेड़ी लागी, मैं तो ई तक खातर तो आई, कूलर खातर तो। हाँ, तो बठे तो गर्मियां मरे ही। कूलर की तो म्हारे राड़ हो रही है, सो जाओ और वाह। मैं तो दोनों बैठी रही। तकियो लगा लियो। काल तो सांतरी आवे ठंडी ठंडी। आज केता तो कियां ठंडी दे रही हो, ज्यादा ठंडी दे रही। आज मैं आगी ना बेटा, जणा दे रहे है। हाँ, सही, सही। हाँ, जणा ही दे रहे है। और थे काम कुम करे है के तो? सो सलटे, मैं या सोच्यो कि या बैठी ही, बैठी बैठी के मेरे या हुई कि चालां आपां मन्नू कन जा आवां, अर बांकली बीनणियां कन जा आवां। तो जल्दी उठो के बाली काकी जी? ए लाडी, मैं काम जल्दी सलटा ल्यूं। अर मेरे पछे या बैठी बैठी गई जच्चिया ने, तो जच्ची जाए। जा, जाया करो बाली। तो काको जी कोनी कियो के थाने कियो? काको जी क्यूं ही कोनी खे, मैं या कह दिन मन्नू घरां जा रही हूँ, खे जा, जाया, जाया। डरी को नटे वे। तो बाहर सी यार, थे फिरती हांडती दिखो न जणा मेरे मेसो बरसे। मैं थाने देखो करूं। आ गया तो ठीक रही। अर थे यां बैठी दिखो न तो मेरो ही मन चाले जा आवां, बाली थोड़ी चुगली कर आवां, और थोड़ी चौधर कर आवां, और थोड़ी चा चू पी आवां रे। चाय बनाऊं के काकी जी? ए लाडी, एबर डरस्या, पछे पीस्या। अच्छा। हाँ, एबर आपां बात ही कर ल्यां। भाई, झोली टांग ल्यां, सिटाल सोटी करी ल्यां। देख, यां को जोर को मेह मंडे है सांतरो। अर मैं तो इंद्र देव ने राजी को नाम लियो, राजी मेहर होगी। हे बरस बरस म्हारा इंद्र राजा, थे बरस्या ही म्हारे तो मेहर हुए। भाई, सुबह ही सो काम सलटगो, अब तो दो चार एक झाड़कियां और सलटे। ओ काम सागेड़ो होयो। जेठ को पहलो बेटो और जेठ को मेह भाग्यशाली ने मिले। ए बाली, मैं तो कही जकी होगी ने। हाँ, बाई होगी बाली, मने तो आपने ही कोनी बेरो हो। अब बाली सो जावां, देखो सी ठंडी ठंडी भाळ दे रह्यो है, आज नींद सी आवा लागी मने तो। लियो थे थोड़ा सा अंदर जाओ। हाँ, सो जा तू अपने इधर सो जा, भाळ घणी आवे जोर की। हाँ, अब सो जाओ सागेड़ा काकी जी। ओ भाई, बीनणियां तो बारे ही कोनी निकली। देखां दिखाणी चालां। ओ काम तो जप्यो, ओ तो सागेड़ो होयो। छिटाल सोटी कर लिया। और अब तो सागेड़ो दापर बरस जाए, तो मैं तो जेठ को बाजरो पहली चोट बाऊं, सबऊं पहली मैं ही बाऊं। सागेड़ो मेह बरसे। बीनणी तो बारे निकल री कोनी, देखे बा कूलर पंखा के आगे बड़ जाए। ओ काम तो सलट्यो। अब देखिए को सांतरी बारिश हो री है। अबे के बेरो क्या में खटे बज री। कूलर पंखा तले पड़ री हूँ, बेरो कोनी कियां को मौसम हो रियो, बारे निकल देखां तो सरी। अरे बांटा है, अरे बांटा को राम क्या निकले, देखिया सुती। अरे दापली तो आ गया के बाली थे? ए बाली, मन्नू या ऊपर आ गई, चढ़ गई है। ये क्या की ऊपर चढ़ गई? मैं तो नाके ही खड़ी हूँ, ऊपर चढ़ती तो तने बोली कोनी आती। बाली ठंडी ठंडी भाळ चल रही। क्या की नींद आ रही? क्या की नींद आ रही? बारे देखो के मैं अरे छड़ी छाणू घाली, कोनी घाल्यो? कोनी घाल्यो भाई मम्मी जी, मैं तो सोची आज ठंडी क्यां दे रियो है कूलर। ठंडी तो वो मैं अरे जणा हो री ठंडी। सी सांतरी वाल आ री। लागी गर्मी पर मारे मैं बरसो और मैं तो सक रही सी टाल सोटी। और तड़का बाजरो पीस्या, तो बा खींचड़ी की तैयारी तो कर लियो। बाजरो कूटो, मोठ कूटो। मन्नो मत भी करसे मारा घरा, मन भी चापा दे। नहीं, तेरा तो दाम नहीं काम कोनी तरमाई। तू तो सागेड़ी पूर तक लागी, मैं तो घरा हूँ। तो करावेंगे मारा घरा काम। हाँ, तो और के तो नहीं। तेरा तो दो दो बू ही काम कर पाने, तू सारा दिन बोझा का तले इयां फिर बोखरे। तो काम करे ही मैं खेत के मायने। तो पर मैं आराम लिखेड़ो ही कोनी के तेरी। लिखवा दी के थारा जी की बरोबर नहीं हो जान जना। सारा दिन लग लग करती पूरी दोपहर में फिरेगी। हाँ। तो वाली शायद घड़ी पड़ जावा। तेरे तो है सहज ही काम। देखिए, आ रखे भड़काई, के के भड़का दी, के के भरी थारी, के के भड़का हाँ, ना। शेड़ी सी। कियो तो मन तो क्यों कोनी आज तो। हाँ। और तू क्या मंत्रेड़ी सी बैठी, पाणी पा जा रे। ल्या। पाणी ला दे। इयां कोनी भाई, देख, मैं तो कियां झोला टांग मिली, सा भीजगी, देख कत्ती बारिश आई है। अत्ता भी भीजणी रोला कोनी करया करे, तड़का ही न्यारी जाएंगी। हाँ, तू तो भर दी ना, तू तो कर दियो ना थारो काम है। क्या को मेरे कन काम? हाँ, ओई बेरो है मने। हाँ। काम कर रही तो छोरियां पर कर रही के सुती रहंदी छोरियां आराम से हो। तो मैं तो सुवान री गई। आराम करूं तो बेटा, मैं जाऊं खेत में। पर तेरो काम कर दियो, दियो तू पूरो। चाल, हाँ, लो पाणी पी लो, थे पाणी पी लो। ल्या बेटा। ऊपर ही चढ़ गई आज की। ये भी बीन में पमिंद मना के कता की राख। आपणी भी आंख लाग गई काकी जी भी। ये भाई, ये तेरी सासू तो बड़ी माड़ी है। हाँ। आप तो सारे दिन दोपहर में लग लग करती फिर बोक रहे और थन भी सोभा देखो दी। ओ हो हो, देखी कोनी। आपका तो नींद खेड़ी कोनी। ये तो कोनी, छोरियां तो चढ़ चढ़ सोभा दिया। होय, तू तो कर ले थारो काम। आ माड़ी हूँ तोर चोखी हूँ, अन मैं ही राखस्यूं। तेरा हूँ कोनी पार पड़े। तू तो बार मिनट दे, दो आ जा ना तेरे कने, तो टिकट दी चाल था लग रहा। तन तो सुहावे कोनी, मारो देवर ही। बिनी काटेड़ो राखे। अब रहण दे होनी जी, की कोनी कियो मान तो। हाँ। कियो की कोनी, पण मारी आंख लाग गई। मन तो बेरा बा बुरकी गेर गई, जिको तू भी काकी का ढोलकी है। ना, कहियो तो की कोनी। ये तो ये पूछ लियो चाहे क्यों कहियो है के। तेरी माँ ने जाऊं मनोरी तेरी ने। तन बड़ा दिन होगा मनु। ये छोरे मराओ क्या है? बैठी, बैठी। नहीं, काकी जी, मारे लड़ाई, मारे लड़ाई। हाँ। ना, ये हाँ। क्यों आई है रे? मालो देवर, मालो देवर, मालो देवर। ना, मम्मी तो देवर तो मेरो ही रहसी, तेरो देवर थोड़ी है, मालो देवर तो मोटियार है। तो कोई तो तेरा देवर ने सिर पर बिठा ले। हाँ, तो बिठा ली सी मेरे। छोड़ मन। हाँ। ना, मार जा। आइए पिट्टी। दे मारा घर आगे, दे छोरे खाना ही गिर आगे। भाई, काकी तो झाल सूख लिया रे। तू बहुत, ये, मैं तो जान घबराओ। हाँ। हाँ, ये तो हाँ, आज तानी के से कहीं घणी लगाई। ओ, चक्कर आवा लगा बेटा। बहुत दो कूलर लगवावा लग गया थे। घर में राड़ कराओ। हाँ। चल तेरी गाल, चल तेरी गाल। एक को तो इलाज कर दियो। हाँ। चल। आज माजी काम जताई। अब बात ओनु कोन करे ली थारा मारा। हाँ। ये सो जाओ। ये आराम करो, अरे, काम हम तो आराम कर ले, क्यों पण मने बताए के के लगा गई बा। भाई, ये कहो कि एक कूलर क्यों, एक कूलर के नीचे क्यों सो थे, दो कूलर लियो, थारा मोटियार घणा ही कमावे। अच्छा। चीरक्यान बैठी हो, न्यारी हो जाओगे। हाँ। ए, बातां कर गई, बात नहीं लगाई, पण सिर में बोलने के फायदो कोनी, न्यारी हो जाओ, बहुत फायदो है। हाँ, मेरे बेली के के थी? थारे बेली तो कोन करी चुगली घणी। तो अबार भी निट्टा ही है ने, अब तो साची बता दे। तने बेरो पड़ कोनी बाकी सीखी? ना, अति बात कही। यो लगी को तो डोलो ही है, फिरती होली घटे बोझा के नीचे। बोझा के नीचे फिरती फिरे। हाँ, कहियो है। कहियो ने? हाँ। अरे, मैं जानू, जानू, जानू। पण अब भी को काम जचा दियो, बोझ कोन करे थारा मारा। अब है ने? सो जाओ थे आराम। अब तो ज्ञान है चक्कर में ओ छोरो और परेशान हुयो। हाँ, तो ओ मेरे कन उठ गो। हाँ। माँ, माँ के तो भीज गो जनाई में के मायने। चलो, हम तो आराम करूँ अब। हाँ, आराम कर ले। हाँ। और ओ तो फंग्या मना जो। ना कोई की फंग्या। हाँ, आज तो पिया तो चोखो काम जचायो थे। पिया थे आप सुनता। हाँ, सांतरो काम जचायो आज तो। हाँ ने? हाँ। हाँ। अब कोनी आ। अरे, इयां को ही जचनो चाहिए काम। हाँ। हाँ।